বাবারে টগর ছাড়ি গলা রে বাবু মার সাটা পাটা বোঝ আছে কি এটা এ না এ পিলামন रांध के जीवास तो मैं रांधनी मनास की काय करवास ना राजा करे घरोल बात कौन राजा करे दुर्योधन राजा दुर्योधन राजा करे ठीक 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 ए दादा भाई सुना कथा के ए दादा भाई सुना আমার কথা কে আমি দুইটাই পুরাছে পুরি কোন্ডা পাখি আমি দুইটাই পুরাছে পুরি কোন্ডা পাখি गंजुआ पिला के गंजे लड़ा मंद लड़ा मंदुआ के सब दिन हमें मंद पीर गले मिसा दुखे सुखे नीना भाई ना कूट कूटा झाड़वा रहे हमें तो ये खाती मुनगा भाजी सब दिन हमें मंद पीर गले मिसा दुखे सुखे আমি দুই লক্ষ ঠেঙ্গুয়া ঠেঙ্গুয়া মাইকি নাইয়া মকে আশা গায় ধাগড়ি পালি ফুল বান্ধ মন করি দেলু তমকে লাজে নাই হুয়া মুদি গো তকিয়া সুতা গো তেরে বুতমকে তুমি হেরে রাজি নেই জীবু আজ मानसाई गुरु लेके ये पंडा बाबू सुना हमार कथा के ये पंडा के सुना हमार कथा के रांधा बड़ा काज खेटाई देलू हांडी कुंडरी के रांधा बड़ा काज खेटाई देलू दारू काउड़ी के दारू पड़ो से मामा तार बेटी की कौन टापरा कर चकबे मूर्ख असला माने नय ना चकनी मामा सते बोलबो আছে ये আর একে বলবারে দুসা দাদি খাইতে রসি পাদি পাদি এ ছয় টাপরা করছে ভাই নয় না দুসা দাদি আমি দুই লোক বুতু বুতু ঢাকা দিলে টরকে পাদু আর মারবো বলে গদব বদু আরে আসো মূর্খ মানে পুরাতন पंडा देखु तो शीघ्र शीघ्र रसोई का जान पकड़ा हाँ करुची करुची मद गजा गुड़ाक रसोई काजरे टिके साहाଯ୍ୟ करिबो एकला निया जालिबो आगला खड़ाई बसैबो अलजो ना ये कर कथा पूरा सुनी मार खाई के रोबू रात के तो आई लियो আছে अलजो देख जय बालबे তুই পানি পানা ধইলি আসি নে আল দেখ ধইলি আছে না ओहो देखो मोरा मनकारी घाटो चाटो बुधरी भात तेले तरकारी ओरे हेबो खिरी पूरी বিশলড়ু দেখো বিশলড়ু
বিশলড়ু দেখো বিশলড়ু নানা পাত্র তিয়ারি কলা আরে অলগা অলগা সবু রখিলা মিঠা আইটম ସମସ୍ତେ ଜାଣ ରାନ୍ଧିଣ ଦେଖ ରାନ୍ଧିଣ ଗୁଆ ଗୁଆ ରାଶି ତେଲ ପକାଇ ମଜା କରି କରି ରାନ୍ଧୁଛି ସେଇ ପୁରୁଚନ ପଣ୍ଡା ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲା ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ আরে পুরুচন পণ্ডা ব্রাহ্মণ পিলা সুজন দেখ সুজন ওহো পুরি ছেনা করে ক্যা কর পিটা সব যাক ভালো লাগুছি মিঠা এবে করিবি বিশলড়ুটা সুজন দেখ সুজন বিষକୁ ভরিবে লড়ু ভিতরে ତିଆରି କରୁଛି ଦେଖ ଏଥରେ ଭୀମକୁ ମାରିବା ଉପାୟ କରେ ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ महाराज मिठा आइटम अमृत भोजन प्रस्तुत है खाइबा भाई बस पड़तु না ভাই জীবন আসলে খাইবা কেমিতে আসিগলা রে ভଣଜା আসিগଲା এই দেখুন কেড়ে বড় গন্ডা ভাର নেই আসুଛି ଅସ ତାଙ୍କ ଆସିବା ଯାଏ ଦଣ୍ଡେ ବିଶ୍ରାମ କରିବା ବୁଝିଲ ठीक अछि मामू ଦେଖିଲେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ এইମାନେ ଭୀମସେନ ପାଇଁ ବୋଲି ବିଶଲଡୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଦେଖିଲେ ଆଗକୁ କଣ ହଉଛି ଏ ଆଖୁ ରଖ ସେଇଠି ज्येष्ठ भाई दुर्योधन मध्यम पांडव भीमसेनर प्रणाम ग्रहण करी हे घंटा उपहार को ग्रहण करंतु আসো ভাই ভীম আসো ভাই তুষা এই ঘন্টা বারুକୁ ନେଇ ପରିଚାର ଗଣକୁ ଦିଅ ସେମାନେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ତାର ମାଂସ କାଟି ଭୋଜନର ଆୟୋଜନ କରିବେ ନେଇ ଯାଅ ଭାଇ ठीक अछि भाई ताहले मु नहीं कि जाउची एई घंटा बार को आगे देला ना तुषा दाते
ଆରେ ଆସ ଆଜି ଭାବେ ଗୋଟାଏ ନିଷ୍ଠାନ ଭୋଜନର ଆୟୋଜନ କରିଛୁ। ଆମ ସହିତ ଭୋଜନ କରି ଘରକୁ ଚାଲିଯିବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଭାଇ, ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଭୋଜନ ବାଣ୍ଟ ଭାଇ, ମୁଁ କାହିଁକିନା ଘରକୁ ଫେରିଯିବି ଭାଇ। ଠିକ ଅଛି ଭାଇ। ବାବାଶ୍ରୀ ହରେ ଭଣଜା ଆଉ ବିଳମ୍ବ କି କରତେ ବାବୁ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନିଷ୍ଠାନ ଭୋଜନ ବାଣ୍ଟି ଦିଅ। ହଉ ରେ ଭଣଜା ହଉ। ବୁଝିଲ ଭଣଜା, ତମମାନେ ସମସ୍ତେ ବସି ହଁ ପଡ। ମାମୁଁ, ମତେ ଭୋକ ହଉଛି ମାମୁଁ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ତାହେଲେ ଭୋଜନ ବାଣ୍ଟ। ହଉ ରେ ଭଣଜା, ତମମାନେ ବସି ପଡ, ମୁଁ ଖଲି ପତ୍ର ପକାଇ ଦଉଛି, ପୁରଚନ ପଣ୍ଡା ଭଜନ ବାଣ୍ଟିବେ। ବୁଝିଲ? ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମାମୁଁ, ହଉ ରେ ଭଣଜା ଶୀଘ୍ର ବସି ଶୀଘ୍ର ପଡ। ଆରମ୍ଭ କର। ଭଣଜା ଭୀମ ହଁ ମାମୁଁ, ଏଇଠି ବସ ହଁ ତୁ। ମାମୁଁ, ମୁଁ ଏଇଠି ବସେ। ଆଉ ଭଣଜା ଦୁଃସା ତୁ ଏଇଠି ବସ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ନାଇଁ ତୁ ଆଇଲ ବସ। କିରେ ଭଣଜା ବୁଝୁନୁ କାହିଁକି, ଏଇଠି ବସ ତୁ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ଓହୋ ରେ ଭଣଜା, ତମେ ଛୋଟ ଗୋଟା- ପିଲା ପରି କାହିଁକି ହଉଛୁ ବା? କଳି ହବ ବୁଝିଲ, ସେଇଟା ପାଇଁ ତୁ ତ କହୁଛି ଏଇଠି ବସେ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ଆରେ ଭଣଜା ଆରେ ବସ, ମୁଁ ବା ତତେ ଖାଇବାକୁ ଦେବି। ତୋ ମାମୁଁ ଅଛି ପରା, ଆଉ କାହିଁକି ଟେନସନ ନଉଛୁ? ଟେନସନ ନଉଛୁ ତୁ ଭୀମ ଭଣଜା, ବସ ଭଣଜା ବସ। ଦେଖୁଛୁ ରେ ଭଣଜା, ବସି ପଡୁନୁ। ହଁ ମାମୁଁ, ଶୀଘ୍ର ଆରମ୍ଭ କର ମାମୁଁ ଭୋଜନ। କିରେ ଭଣଜା, ତମମାନେ ବସିଲେ ତ ମୁଁ ଦେବି। ଭୋକ ହଉଛି ମାମୁଁ। ହରେ ଭଣଜା ବସି ପଡ। ଆସରେ ବସ ଖାଇବ ଭଜନ, କେତେ ବଢିଆ ତିଆରି କରିଛି ଜାଣ। ମନ ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ, ମନ ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ। ଖାଅ ଖାଅ। ଧର ନା ଇରେ ଭଣଜା, କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ହୋ? ଓହୋ ରେ, କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ଭଣଜା? ଭଲ କି ବସି ଖାଇଲେ ହବନି? କେତେ ଭୁକା ଖାଇ ରहा ବାବା रे माने मन केता पेट के धोई गिराइला केता ना ए ते गानी के दिन ले भूखे सोई रास ना तुम्हें खाइबा काचमन जिका टाना धरा धरी मारा मारी कुर्ता कुर्दी है बास जी काय की अरे मार के जाने अरे तो किसी ने ए छोड़ा है मूर्ख माने माने मो भणजा माने खाइबा को बसचंदी तमे डिस्टर्ब काई करछो मामू शीघ्र शीघ्र दियो मामू बस रे भणजा बस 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 राजा दुर्योधन भाई दुशासन सखा भाई वीरकर अरे अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाके भीमसेन खाओ रे भणजा खाओ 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 अरे अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाके भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसीन मन आनंदे भणजा कर भजन मन आनंदे भणजा कर भजन अरे रो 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 रे भणजा रो काहे एमिति होउछ होए धरना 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 ई माने मोराइला ना मोराइला कुचाओ कुचाओ कुचाओ
बाबारे ये माने मन के छाड़ा दो दो आवे से डोला पारा ही जीव तकनी ए ना ए केंता माने मन आसना तो मैं चाबीता मन नइले नी कुकुर खा लेना है मामू मत दियो मामू मत अधिका दियो मामू हाउ काइबा को दियो मामो नहेले तमके भी मामो इरे भणजा काहे की हो एमती हो छ तमे मोटा दउछि तमको खाउ ना बसकी ए दियो बाबू दियो तो भाई स्पेशल लड्डूटे तयारी हेति खाइबो की ओ मामो ये लड्डू ना मत दियो मामो अरे समस्ते बसिले खाइबा को देले सुन आहे सुज्ञ जन भीम अरे किछ लड्डू जाको भीम को देले से खाई देला भीम सेन मामू एई लड्डू बहुत टेस्टी है मामू आउ दियो मते मामू किछ लड्डू जाको भीम को देले से खाई देला भीम सेन खाओ देउची मजारे खाओ बसिना मन आनंदे भणजा कर भजन मन आनंदे भणजा कर भजन अरे कौन कौन एमती लागुछ मामू मत कौन खाइबार किछि देई देला ना कौन मामू मो मुंडो घुरी जाउछि इरे भणजा किछि हबनी खा खा खाइ दे सारी दे सेटा मामू मो मुंडो घुरी जाउछि मामू किसलडू खाई उठी न पारई अति व्याकुल से हेला झाड़ा बाती सरीला सकती भीम से न मरी गला बाबू मते कोन गोटाय देल बाबू मुंडो घुरी जाउछि अरे हेला झाड़ा बाती सरीला सकती भीम से न मरी गला देख मारिले विश्वास विष देइन देले भसाई जमुना जले नैन देले भसाई जमुना जले नैन मामू मते कहीं कि एमती लागुछि मामू मो मुंडो घोरी मते कहीं कि अस्त व्यस्त लागि जाउछि पानी टिके दियो मामू पानी टिके दियो मामू ए शेष थर पाई पानी पी ने पीरे भणजा पी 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 अबे साला भीम विश्व लड़ू कई बरेलो एतरा देखिबि तो पांडव सेना को भाई दुष सका कर्ण भीमर शवकु नहीं जमुना नदी रे बसई दियो 7 दिन भितरे शव तार नष्ट होई जीवो जल रे थिबा माछ कंकड़ा कुंभीर भोक जग खाई सबकु तार चुरमार कर देबे एही जाओ भाई ठीक अछि भाई ताहेले आमे सब नहीं के जाउ छु अबे साला खुद बुदो धरबे सबको जमुना नदी रे बसई देबा मोके नहीं रे बता रे मत और छोड़ दी
হতে আলু রে জীবন সব কুদর তোকে আই বলছে আমি মাথার গ্যারেন্টি কথা সাংবো না নিজের ভাইকে 20 ডিগ্রি মারলা চকনি মামা কিডাই কর মারুস তুই দোকানি तुम तो केते सुंदर गोंडा गोटे मारी करी आनी देला ताके तमे 20 देई किर मराइला ग्यारंटी सांगबू आका तार भाई मन के आमे এই চলা খুদি বুঝো যদি হে কথা কা হাগরে কইছ কোনটা করব বিবাহু যেমতি বিষ দেইকি মারিছি তুম দুইটা কবি সেমিতি মারিবি বে ধর না ভাই ধর ই মানে মনে কত গুতা দিলাম আমার বাত আমার গায় গিরে বার ধর ধর নেউ চ শীঘ্র ধরবে